के बा सुने वाला केकरा से कहीं घर काटे धावे अब कहाँ रही। यही स्थिति में जमनपुरा गांव आ जटहवा बाबा नाम, वही बाबा से हमारा अपील बा कि यारे बाबा कोई सनई विधि के हो विधान बाटे, बिनु मौत कोरे न मारताटे हो। कि यारे बाबा कोई सनई विधि के हो विधान बाटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। मनऊ बियाइले घर में घेराइले हो। मनऊ बियाइले घर में घेराइले हो। कि यारे बाबा घूमे फिरे मस्किले गइल बाटे हाटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। कि यारे बाबा घूमे फिरे मुश्किले गइल बाटे हाटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। हाबा डाबा उपटल एता दिन सोपुटल हो। हाबा डाबा उपटल एता दिन सोपुटल हो। कि यारे बाबा ससरी हो फूलेला, खाट पर खटमल काटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। कि यारे बाबा ससरी हो फूलेला, खाट पर खटमल काटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। सुख चाहे वाला साधु के लाट ना छोड़ेला, लालच में लपटा के बढ़िया हाट बाट ना छोड़ेला। बरुआ बेकहल एगो खटमल के काटला से ए निराला, केहू कबहू आपन खाट ना छोड़ेला। केहू कबहू आपन खाट ना छोड़ेला। हम कैसे छोड़ दी। कि यारे बाबा ससरी हो फूलेला, खाट पर खटमल काटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। करवट फेरले बा समैया केहू न सहैया हो। करवट फेरले बा समैया केहू न सहैया हो। कि यारे बाबा माई यो ना बेटावा के अपना गले साटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। कि यारे बाबा माई यो ना बेटावा के अपना गले साटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। माँ की ममता वही है, पर वजह बना है सिर्फ और सिर्फ एक पूर्णा। अपने भारत में तो बहुत अच्छा है, बाहर कंट्री में झांक कर एक बार देखें। पिंजरा के पक्षी खानी भइले कुल प्राणी हो। पिंजरा के पक्षी खानी भइले कुल प्राणी हो। कि यारे बाबा निरमल निराला, नेहिया से नेहिया फाटे, बिनु मौत कोरोना मारताटे हो। कि यारे बाबा निर्मल निराला, नेहिया स नेहिया
पाटे बिनु मौत पुराना मारताटे हो कि आरे बाबा कोई सनई विधि के हो विधान बाटे बिनु मौत पुराना मारताटे हो। धन्यवाद।